पांडे, जिला संयोजक, छत्तीसगढ़िया छात्र क्रांति सेना कोरबा। संगवारी हो, 15 बछर ले भारतीय जनता पार्टी के शासन रहिस हे। परदेसिया मन खूब मजा उड़ाइन। पूरा सरकारी भुइयां के, छत्तीसगढ़ के जितना खाली पड़े भुइयां के, हमर दतुल भुइयां, सरकारी भुइयां ले पोठ कब्जा करे के बूता बनाइन। हमन सोचेन, नवा सरकार आए हे कांग्रेस पार्टी के, भूपेश सरकार हमर छत्तीसगढ़िया, हमन सोचेन छत्तीसगढ़िया मन के साथ न्याय होही, अउ न्याय के बात ले लेके कांग्रेस पार्टी सत्ता में आई। अउ आज हमन देखत हन कि 15 साल ले जो भारतीय जनता पार्टी हमर छत्तीसगढ़ के जल, जंगल, जमीन, भुइयां, रोजी रोजगार, सब चीज ला जो लूटे के बूता करिस हे, ओमन के अवैध काम ला वैध करे के काम ये भूपेश सरकार करत हे। अउ वे हमन जेला छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री समझेन, वो वैसे चोरहा दलाल 420 राजस्व मंत्री कोन ला बनाइस? जय सिंह मरवाड़ी कोरबा के, जेकर न जाने कतना सारा अपराध 420 के थाना में पंजीबद्ध हे, लेकिन आज ओला मंत्री बना के वो सारा ओकर केस ला होल्ड कर दिया गिस अउ 10 एकड़ भुइयां ला परदेसिया के नाम म ग्रामीण क्षेत्र के होल्ड करे के बूता ये कांग्रेस शासन बनात हे। तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना की ओर से जम्मो छत्तीसगढ़िया के आवाज बन के मैं बोलना चाहूँ कि 15 साल के रमन सरकार ला अगर उखाड़ के छत्तीसगढ़िया मन फेंक दिन, तो भूपेश सरकार अउ ये राजस्व मंत्री जय सिंह मरवाड़ी अपन 15 बछर के शासन में ज्यादा उचक मत, नहीं तो छत्तीसगढ़िया मन जे दिन तोला माटी में फेंकही, कहाँ जाके मिलबे, कोन धुर्रा में मिलबे, कोन खेत में कोड़ा जाबे, नांगर बइला के संग ढिला जाबे, गम नहीं मिलही जय सिंह मरवाड़ी। छत्तीसगढ़िया मन के साथ अन्याय बंद करा, न्याय के बात ल लेके शासन में आए हा, तो छत्तीसगढ़ हमार ए, छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के आय, तो छत्तीसगढ़िया मन के साथ न्याय करव। अउ जे अन्याय रूपी विधेयक जो पारित करे हो, छत्तीसगढ़ के सरकारी भुइयां, नजूल भुइयां ला जो परदेसिया मन ला वैध करे के जो बूता बनात हा, ये तुहर अवैध बूता के बदला छत्तीसगढ़िया क्रांति सेना लिही। जोहार छत्तीसगढ़।